रंगें दा ध्यार होली जेह्ड़ा अज्ज कठुए च बी बड़ा धूमधाम कन्नै मनाया जा करदा। में तुसें तस्वीरें दस्सना चाह्ङ कि किस तरह नौजवान जेह्ड़े न अज्ज सड़कें पर उतरे दे और तुसें तस्वीरें च बी दिक्खेआ कि ढोल नगाड़ें पर नच्चियै जेह्ड़ा रंगें दा ध्यार मना करदे हे। कुछ लोक नौजवान साढ़े कन्नै जुड़े दे न, इ'नेंगी पुच्छने आं कि कि'यां मना करदे न और किन्नी खुशी ऐ। और असें दिक्खेआ कि बड़े सारे धर्में दे लोक मिली जुलियै, इ'यां कठुए दी रिवायत रेही ऐ कि मिली जुलियै जेह्ड़े मना करदे न। और एह् नौजवान कुछ साढ़े कन्नै साथी, इ'नेंगी पुच्छने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? जी, मेरा निहाल गुप्ता ऐ जी। अज्ज असी होली दा त्यौहार मनाए करने आं सारे। दिक्खो, जि'यां तुसीं दिक्खी सकदे ओ कि सिंह साहब साढ़े कन्नै ने, ते ऐसा होली दा त्यौहार ऐ कि सारे कट्ठे होइयै, मिल जुलियै त्यौहार मनाने ने सारे। ते ऐसी कोई निं ऐ कि जि'यां दूए धर्म दा त्यौहार ऐ जां जि'यां बी ऐ, पर जि'यां बी ऐ, साढ़े हिंदुस्तान इक ऐ ते साढ़े सारे हिंदुस्तान च सारे मिली जुलियै त्यौहार होर बी मनाने दोस्तें कन्नै इंजॉय कीता अज्ज तुसें? जी, हां जी, जी, साढ़े मुस्लिम दोस्त बी ने, पर ऐसे बी ने, पर ऐसी कोई गल्ल निं ऐ कि कोई त्यौहार मनाना निं चांह्दा, पर सारे त्यौहार एह् ऐ जे मनाना चांह्दे ने ते सारे मिली जुलियै इंजॉय करा दे ने। जि'यां तुसीं दिक्खी सकदे ओ, सिंह साहब साढ़े कन्नै ने, एह् बग्गा होरी ते लवली होरी, एह् सारे साढ़े कन्नै ने, असीं मिली जुलियै त्यौहार मनाने ने। अग्गें बी मनांदे ओ? जी, अग्गें बी मनाने ने ते केह् दिखदे ओ, इ'यां कोरोना रेहा, इक त्यौहार च थोह्ड़ी खुशी निं ही, तां इस बारी किन्ना अच्छा लग्गा? जिसलै कोरोना हा ते उसलै थोह्ड़ी असीं आपस च जि'यां कुसै दे घर चली जाना ते घर जाइयै त्यौहार मनांदे रेह्, पर हून जिसलै कोरोना खत्म होई गेदा ऐ ते असीं सारे कट्ठे मिलियै त्यौहार मनाना चांह्दे ने ते असीं कट्ठे मनाने ने। जि'यां तुसीं दिक्खी सकदे ओ, सारे बजारिये कट्ठे होए दे ने ते सारें दी बजार च, हां जी। अग्गें बी इ'यां मनाना केह् चांह्दे ओ? जी, अग्गें बी इ'यां मनाना चाह्न्ने ने ते साढ़ा सारें आस्तै इ'यो मैसेज ऐ कि सारे मिली जुलियै त्यौहार मनान। ते जि'यां दिवाली दा त्यौहार होंदा, भाएं होली दा त्यौहार होए, भाएं जेह्ड़ा मर्जी त्यौहार मनाना चाहिदा। असीं ईद बी मिली जुलियै मनागे ते असीं गुरपुरब बी मिली जुलियै मनाने आं। ते सारें आस्तै इ'यो मैसेज ऐ कि सारे मिली जुलियै त्यौहार मनाओ। बिल्कुल, बड़ा अच्छा मैसेज इ'नें दित्ता ऐ कि खुशी दा त्यौहार ऐ, रंगें दा त्यौहार ऐ, मिली जुलियै मना करदे। हून अग्गें बी इ'नें लोकें गी सनेहा दित्ता कि इन फ्यूचर बी जेह्ड़ा ऐ, नेह् गै रंग जेह्ड़ा इं'दी जिंदगी च अग्गें भरोई रौह्न। इक साथी होर जुड़े दे, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम लवली बसोत्रा ऐ। जी, कि'यां मनाया अज्ज त्यौहार? अज्ज असें बड़ा खुशहाल नाम प्रोग्राम कीते दा ऐ और हर साल मनांदे रैह्गे। हां जी, हां जी, बिल्कुल मनाए दे ऐ और इसी तरह ही मनांदे रैह्गे बस। बिल्कुल, अग्गें बी इ'यां रौह्ना। इक होर जुड़ा करदे साढ़े, केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम वशिष्ठ बग्गे ऐ जी, डाक्टर बग्गे दा मुड़ा ऐ। ते सारे एह् सनाना चाहगा कि नशे नुशे थोह्ड़े मुड़े दूर रौह्न और होली दा त्यौहार ऐ, पूरे सारे खुशियें नाल मनान सारे। Thank U भैया। बिल्कुल, बहुत अच्छा मैसेज इ'नें दित्ता ऐ, बड़ा चंगा मैसेज दित्ता ऐ कि नशे कोला दूर रौह्न, जिंदगी च रंग लोकें दे कुतै कुतै परोन। इक सिंह साहब साढ़े कन्नै जुड़ा, इ'नें पुच्छने आं जी, कि'यां मना करदे ओ त्यौहार अज्ज? बहुत खुशखबरी नाल असीं ध्यान मनाए करने आं इस ना। होली दा ध्यार ऐ, एह् सारे अपने भ्राऽ साढ़े अपने होली दा ध्यार मना करने आं असीं। ते खुशखबरी ऐ, मतलब सारे दोस्त अपने कट्ठे होइयै ध्यार मनाए करने आं। इस च एह् निं ऐ कोई भेदभाव निं ऐ कुसै कन्नै, कोई हिंदू ऐ, कोई मुस्लिम ऐ, कोई सरदार ऐ, कुछ कोई निं ऐ। सारे अपने भ्राऽ, सारे असीं मना करने। समाजिक लोक आखदे न जी, जेह्ड़ा धर्म दा ओह्ड़ा, केह् सनेहा रौह्ग थुआढ़ा उ'नेंगी? इस कोल निं ऐ, मतलब एह् कि सारे अपना रिलीजन ऐ जेह्ड़ा, सारें गी ध्यार मनाना चाहिदा। इस च कोई निं ऐ कि कोई हिंदू ऐ, कोई मुस्लिम ऐ, कोई सरदार ऐ, कोई चक्कर निं ऐ। सारें गी ध्यार मनाना चाहिदा अपना मिली जुलियै। असीं अग्गें बी मनांदे ओ सारे? हां जी, अग्गें बी मनाने आं, इस बार बी मनाने आं। गुरुपुरब जां ध्यार होंदे, आंदे न थुआढ़े कोल? सारे कोल आंदे आ, सारे मेरे भ्राऽ ने, सारे दोस्त ने। सारे गुरुपुरब बी मनाने आं, असीं ईद बी मनाने आं, असीं होली बी मनाने आं, दिवाली बी मनाने आं। ते जेह्ड़े लोक नफरत घोलदे न समाज दे बिच जां नौजवान जेह्ड़े गलत राह् पर न, उ'नेंगी केह् सनेहा रौह्ग तुं'दी? उ'नेंगी सलाह दिन्ने आं कि तुसीं प्यार नाल र'वो सारें दे कन्नै, कोई भेदभाव निं करो, कोई हिंदू ऐ, कोई कुछ बी ऐ, कुछ बी ऐ, सारे अपने भ्राऽ ने, दोस्त ने। सारें गी एह् सलाह ऐ कि होली दा ध्यार ऐ, एह् सारें मनाना चाहिदा। बिल्कुल सिंह साहब, एह् सारे नौजवानें साढ़े कन्नै गल्ल कीती, इ'नें आखेआ कि जि'यां इंद्रधनुष दे जेह्ड़े रंग होंदे न, उ'आं एह् मिली जुलियै कट्ठे र'वा करदे न और भाईचारे दी मिसाल जेह्ड़ी अज्ज कठुआ शैह्र च बी दिक्खने गी लब्भी। और इ'नें आखेआ कि जेह्ड़े बाकी ध्यार न, एह् बी सारे मिली जुलियै धर्म दे लोक इत्थै मनांदे न और उम्मीद रक्खी जंदी ऐ कि इ'यै जेही रवायत ऐ, एह् कठुआ च अग्गें बी चली रौह्ग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच क्राइम लगातार बधदा जा दा, लेकिन ओह्दे उप्पर पुलिस रियासी जेह्ड़ी अंकुश बी लगातार लाई जा दी ऐ। अक्तूबर म्हीने दी 15 तरीक जेह्ड़ा पिछला साल हा, ते उस बेल्लै जेह्ड़ा अटैक होंदा ऐ इक सरकारी टीचर दे उप्पर, जेह्ड़ा सरकारी टीचर अपनी ड्यूटी देइयै बखूबी अपने घरै आह्ली साइड जेह्ड़ा ऐ आने दी कोशश करदा, लेकिन दो शख्स जेह्ड़े न मूंह बन्नियै लपेटियै जेह्ड़े न हमला करी ओड़दे इक टीचर दे उप्पर, और टीचर गी पता निं होंदा कि ओह् शख्स कौन न, लेकिन उस बाइक दी जेह्ड़ी ऐ पहचान जरूर कीती जंदी ऐ। ओह्दे तैह्त गै जेह्ड़ी पुलिस शनाख्त करना शुरू करदी ऐ और अज्ज सफलता रियासी पुलिस ने पाई ओड़ी ऐ। एसएसपी अमित गुप्ता होरें एह्दे पर कड़ी निगाह जेह्ड़ी ही ओह् रक्खी दी ही। दो आरोपियें गी जेह्ड़ा ऐ ओह् हिरासत च लेई लेआ। पूछताछ जेह्ड़ी ऐ कीती जा दी। मेरे कन्नै ओह् शख्स मौजूद न जिंदे उप्पर अटैक होआ ऐ। एह् टीचर न जिंदे उप्पर अटैक होआ। अटैक दा कारण केह् हा, केह् वजूहात ही, पूरी जानने दी कोशिश करगे। तुस अपना नांऽ दसगो और पूरा मामला दस्सेओ कि कि'यां पेश आया और कोह्दे पर तुसें गी शक्क ऐ और क्या जेह्ड़ा मेन कुलप्रिट ऐ, मेन जेह्ड़ा आरोपी ऐ, ओह् पकड़ेआ गेआ अजें तक्कर जां नेईं? नेईं सर, मेरा नाम मोहम्मद अशरफ टीचर ऐ। में गौरमेंट हाई स्कूल झंडी पोस्टेड आं। मेरे उप्पर 15 अक्तूबर 2022 दी गल्ल ऐ, पिछले साल ही समझो। जी। में जद बाईएनुअल एग्जामिनेशन दे 10th दे लेइयै बापस आवा दा हा, मेरे कोल आंसर शीटां बी हियां जमा कराने। रस्ते बिच दो बंदे, जेह्ड़े हून अरेस्ट होए न, इक बंटू, जेह्दा उर्फ बंटू ऐ, नांऽ ऐ ओह्दा मनवीर सिंह, सन ऑफ बलवीर सिंह सलाल दा। इक ओह् ते दूआ ओह्दे कन्नै इक सच्चू ऐ, सच्चू ऐ जेह्ड़ा सचिन सिंह उर्फ सच्चू। एह् पहचान, एह् जेह्ड़ी हिरासत जेह्ड़ी पुलिस दी मदद दे कन्नै गै? हां, हां, बिल्कुल, पुलिस दी पूरी हैल्प कन्नै, पुलिस ने पूरी मेरी सहायता कीती। में thanks करना ते खास कर सल्यूट करना एसएसपी साहब गी, ओह्दी टीम गी। लेकिन सर, में इक चीज़ दा बड़ा परेशान आं कि जेह्ड़ा जद तक कुसै बी क्राइम दी जड़ तक नहीं पुज्जेआ जाए, जद क्राइम खत्म नहीं होंदे। सर, तुसें गी इक चीज पुच्छना, जेह्ड़े एह् आरोपी पकड़े, क्या इं'दे कन्नै तुं'दी कोई रंजिश ही जां कोई होर कोई शख्स ऐ? बिल्कुल नहीं सर, इं'दे कन्नै कोई रंजिश नहीं ही। लेकिन इं'दे एह् भेजे गए न, इक मिस्टर विजयपाल सिंह टीचर, एमएस गंदाली, जेह्ड़ा आफिस बिच कम्म शम्म करदा ऐ, ZDO office. हां, ZDO office बिच। ते उसदी मेरे कन्नै इक दफा तूं में होई, उसी बजह कन्नै उसने फिर बाद टीचरें कोला पैसे शैसे लैंदा हा, उत्थै बी असें उसी लान तान कीती भाई, ZDO साहब गी बी सनाया। लेकिन ZDO साहब पता नहीं शरीफ आदमी न, डरदे न जां केह्, उ'नेंगी में सनाया कि भाई इस टीचर गी समझाओ, पूरे डिपार्टमेंट दी बेइज्जती ऐ, टीचरें कोला पैसे मंगदा, पे सैलरी रोकी ओड़नी विदाउट एनी आर्डर। ते फिर ओह्दे बाद ओह्दे कोला पैसे मंगना शुरू होई जाना। होर कोई कुसै दी मां भैन लब्भी जां कोई होर कुसै दे घर च घुसी जाना जां उद्धर बदतमीजी करनी, हैं, तो ओह्दी बी साढ़े कोल डिटेलां पेदियां न। ते इस बंदे ने सारे जिसलै एह्दे कन्नै दुश्मनी बनी, इसने बंदे भेजे, ते ओह्दे पैह्ले बी बड़ियां कोशशां कीतियां मेरे उप्पर करने दी। ओह् आखदा जी, में अज्ज दिनें दपैह्री जि'यां हवा च पत्ता उड्डी जंदा, इ'यां बंदे गी उडाई ओड़ने, इ'यां आखदा। ते असेंगी, मी सर, एह्दा बहुत जबरदस्त डर दा खौफ ऐ। में सिंगल पर्सन आं, वालद साहब दी डैथ होई दी, मां ऐ जेह्ड़ी, ओह् बी दोआई उप्पर। हून सर, मी तुस दसगे कि कौन आरोपी, नाम ओह्दा तुसें हां, में नांऽ दस्सा सर, विजयपाल सिंह टीचर, एमएस गुंदाली। अच्छा, एह्दे आखने दे उप्पर जेह्ड़े हां, एह्दे आखने पर मेन मास्टरमाइंड जेह्ड़ा इ'यै बंदा ऐ। एह्दे आखने उप्पर सारे एह् जागत जेह्ड़े दो बंदे मुड़े भेजे न, जिंदा में हून नांऽ लैता पैह्ले, एह् सारे इस्सै दे भेजे गे न। और एह्दा मेन अक्यूज जेह्ड़ा पर्सन ऐ, इ'यै ऐ। जद तोड़ी मेन अक्यूज अरेस्ट नहीं होया ते तुसेंगी डर बने दा रौह्ना। में, असेंगी डर बने दा रौह्ना कि सर, डर केह्, जान दा खतरा ऐ पूरा, की के मेरी ड्यूटी उत्थै प्हाड़ी इलाके च ऐ, जां ते मिगी अटैच करी ओड़न कुतै थल्लै, रोड साइड रियासी, ते जां फिर सर इसी अंदर लाइयै ते इसी पूरी पुच्छ-गिच्छ होनी चाहिदी, स्हेई इन्वेस्टिगेशन होनी चाहिदी। मिगी जान दा बहुत खौफ ऐ और खतरा ऐ, में कल्ला बंदा सर। में हत्थ बद्धियै एसएसपी साहब कोला विनती करना कि प्लीज, प्लीज इस बंदे गी पुच्छो, जेह्ड़ा मेन क्राइम दी जड़ ऐ, जेह्ड़ा मास्टरमाइंड ऐ, उस बंदे ने इ'नें मुड़े गी बी खराब कीता, इ'नेंगी भेजेआ। और पता नहीं किस, इक एह्दा साला ऐ ते दूआ पता नहीं केह् लगदा रिश्ते, लेकिन इस बंदे दे भेजे दे आए दे न। इ'नें मुड़े मेरे कन्नै कोई दुश्मनी नहीं ही। बिल्कुल, बिल्कुल नहीं ही। बिल्कुल, ठीक ऐ। एह् ओह् शख्स टीचर न जि'नें शख्स गी मार पेई ही 15 अक्तूबर 2022 दे बिच। और इस बेल्ले तक्कर अगर आरोपियें दी गल्ल करचै ते दो आरोपी जेह्ड़े न ओह् हिरासत च पुलिस ने लेई लेदे न, लेकिन मेन जेह्ड़ा आरोपी ऐ, मेन जेह्ड़ा प्लान जि'नें करता हा, प्लान करता हा जेह्ड़ा, ओह् अज्ज बी जेह्ड़ा ऐ ओह् फरार ऐ। और इ'नें जेह्ड़ी ऐ ओह्दी शिकायत और बाई नेम जेह्ड़ा पुलिस गी सनाई बी छुड़े दा, लेकिन अजें रिपोर्ट बिच बी जेह्ड़ा मैंशन करी ओड़े दा, लेकिन पुलिस ने अजें तक्कर उस मेन आरोपी गी नेईं पकड़े दा। और जदूं तक्कर ओह् हिरासत च नेईं आवेगा, उन्ने देर तक्कर इ'नेंगी इक आशंका और इक डर जेह्ड़ा खौफ बने दा रौह्ना ऐ कि जेह्ड़े दो आरोपी इस बेल्लै पुलिस ने हिरासत च लेई लेदे न, इं'दे अलावा बी क्या होरें गी बी त्यार करियै ओह् इ'नेंगी दोबारा अटैक आस्तै जेह्ड़ा भेजी सकदा ऐ। और एह् लोक जेह्ड़े न, इस बेल्लै सैह्मे दे न, डरे दे न कि अपनी ड्यूटी बी जाने कोला इस बेल्लै जेह्ड़ा न कतरा दे न। फिलहाल रियासी पुलिस ने इक बड़ा अच्छा और सराहनीय कम्म जेह्ड़ा कीता ऐ। 307 दे तैह्त अबलीक होर बी जेह्ड़े ऑफेंस न जेह्ड़े ओह् एह्दे उप्पर जेह्ड़े इस बेल्लै लाई चुके दे न। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू दा खास डोगरी प्रोग्राम, और अज्ज तुसेंगी अस लेई आए आं सरहद दे उप्पर, और पूरा देश होली दा ध्यार जेह्ड़ा बड़ी धूमधाम कन्नै मना करदा अज्ज दे ध्याड़ै। और इ'यां गै बीएसएफ बी इत्थै बड़ा धूमधाम कन्नै जेह्ड़ा ध्यार मना करदी ऐ। और स्थानीय लोक इत्थै पुज्जियै बार्डर दे उप्पर इं'दे कन्नै धूमधाम कन्नै ध्यार मना करदी ऐ। और इं'दे कन्नै अस गल्ल करगे, महिलाएं, जवान साढ़े कन्नै मौजूद न। कितनी खुशी है आज आप में इसको लेके, होली के त्यौहार को लेके? सर, वो तो आप सब देख ही रहे हो जितनी खुशी है। बहुत अच्छा लग रहा है सर, आप हमारे बीच आए होली मनाने। देश के अलग अलग राज्यों से जवान आपके साथ यहाँ आप होली मनाते हो, घर की कमी महसूस होती है? नहीं सर, बिल्कुल नहीं है। हम घर में रहते हैं तो एक ही स्टेट, एक ही गांव की होली का पता चलता है। अब तो पूरे ऑल इंडिया का है, हर त्यौहार, हर मतलब स्टेट का पता चल रहा है नहीं कि कौन सी जगह कैसी होली मनाई जा रही है। बीएसएफ की बड़ी टफ ड्यूटी रहती है और इसी बीच बॉर्डर की रक्षा भी आप कर रहे हैं और त्यौहार भी आप मना रहे हैं। क्या कुछ संदेश रहेगा देशवासियों को? नहीं सर, हम यही संदेश देंगे। बहुत अच्छा लगता है हमें, मतलब बॉर्डर पे ड्यूटी करके भी हमें कभी घर की महसूस कमी नहीं होती, क्योंकि सिविलियंस वगैरह हमारे बीच आते हैं, हमारे साथ हर त्यौहार हमारे बीच मनाते हैं, बहुत अच्छा लगता है सर। देशवासियों को यही कहोगे कि आप सुरक्षित त्यौहार मनाइए, हम सर, बॉर्डर बिल्कुल मनाइए, जब तक हम बॉर्डर पे तैनात हैं, पूरा देश अच्छे से त्यौहार मनाइए। जब तक हम बॉर्डर पे तैनात हैं, सुरक्षित देश है और आप त्यौहार खुशी खुशी मना सकते हैं। मैं सभी मीडिया कार्मिकों का तहे दिल से शुक्रगुजार हूं कि आप लोग अपने बिजी शेड्यूल से टाइम निकाल के हमारे पास, जहां अंतर्राष्ट्रीय सीमा हमारी बीओपी में पहुंचे हैं और हमारे साथ ये रंगों का पर्व होली आप लोगों ने सेलिब्रेट किया है। यहाँ की सिविल पॉपुलेशन भी बहुत कोऑपरेटिव है। ये हमेशा हमारे साथ आके हमारे कैंप में कोई भी फंक्शन, कोई भी सेलिब्रेशन होता है, ये हमारे साथ शामिल होते हैं। हम भूल जाते हैं कि हम अपने परिवार से दूर हैं, ये भी एक तरह से हमारा परिवार है। और इस रंगों के पर्व के ऊपर मैं सभी देशवासियों को ये आश्वासन देना चाहता हूँ कि आप लोग निडरता के साथ अपने जितने भी त्यौहार आते हैं उनको मनाइए, क्योंकि जब तक सीमा सुरक्षा बल बॉर्डर के ऊपर तैनात है, आपको घबराने की ज़रूरत नहीं है। हम 24/7 दिन रात आपके लिए यहाँ पर सीमा पर हैं। आप रंगों के पर्व को सुख शांति से मनाइए। मैं पुनः बीएसएफ की तरफ से, मेरे सभी बहादुर जवानों की तरफ से रंगों का पर्व होली की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। Thank you. इ'यां गै अगर गल्ल करचै ते साढ़े कन्नै स्थानीय लोक बी मौजूद न जेह्ड़े इत्थै पुज्जे न और इं'दे कन्नै जेह्ड़ा कि त्यौहार मना करदे न। डीडीसी मैडम साढ़े कन्नै बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। और मैडम जी, अज्ज तुस इं'दे कन्नै त्यौहार मनान आए ओ, किन्ना खुशी मसूस होआ दी कन्नै इ'नें, ताकि इ'नेंगी कन्नै घरै दी अपनी कमी मसूस निं होऐ? इं'दे कन्नै त्यौहार मनाने दा ते नज़ारा गै कुछ होर होंदा। जिसलै अस इं'दे कोल कोई बी त्यौहार मनान आन्ने आं ना, ते इं'दे चेह्रे इ'यां खिलदे न कि असेंगी इ'यां निं लगदा इ'नेंगी कि अस अपने परिवार कोलों दूर ऐ, क्योंकि जगह जगह दा जिन्ने बी जवान बक्खरे बक्खरे, हर जगह च बक्खरी बक्खरी जेह्ड़ी ऐ ओह् त्यौहार जेह्ड़ा अपना मनाने दा तरीका होंदा। इ'यां में बी इक फौजी दी वाइफ ही, जिसलै अस बाह्र कुतै त्यौहार मनांदे हे ते हरियाणा दी जेह्ड़ी ओह्, जेह्ड़ी होली ऐ जेह्ड़ी, ओह् सारें कोला मशहूर मन्नी जंदी। उं'दी तरीका गै अलग होंदा कि इक दूए गी मारना जां कुछ ऐसी दौड़ लाइयै इक दूए दे पिच्छें, ओह् बड़ी जैदा होली खेलदे हे। उस होली दा अस बड़ा लुत्फ उठांदे हे अस उस टाइम। ते अज्ज में इ'नें जवानें दे बिच बी I दी और इन्ना उत्साह ऐ इं'दे बिच, इ'नेंगी एह् निं लगदा कि अस अपने परिवार कोला दूर ऐ। अज्ज अस बी अजें अस सोचने कि अस अगर सिविल च मनांदे ना, तां सिविल च सिर्फ अपने ग्रां च जां अपने चार पंज बंदे अपने किट्ठे करियै उं'दे कन्नै मनांदे, लेकिन इत्थै ते इक इं'दे मनाने दा नज़ारा गै अलग ऐ। जवानें कन्नै त्यौहार मनाने तुस पुज्जे ओ, किन्नी खुशी ऐ और केह् कुछ सनेहा रौह्ग कि तुस जवानें कन्नै जिसलै त्यौहार, ताकि इ'नेंगी अपने घरा दी जेह्ड़ी कमी ऐ ओह् मसूस निं होऐ और इं'दी बदौलत गै अज्ज सारे त्यौहार जेह्ड़ा देश जेह्ड़ा ओह् खुशी कन्नै मना करदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। सारें कोला पैह्लें ते में थुआढ़े चैनल दा बड़ा बड़ा धन्यवाद करनी आं। तुस दिक्खा दे गै ओ इत्थै कि किस तरीके कन्नै जेह्ड़े साढ़े फौजी जवान ऐ, ओह् किन्ने जोश कन्नै इत्थै मतलब डांस करा दे आ, होली दा त्यौहार मना दे आ। और अज्ज असें दिक्खेओ तुस, राजपुरा बार्डर दे बिच असें सीमावर्ती क्षेत्र दे बिच इत्थै फौजी जवानें कन्नै होली मनाने आं। ते मतलब इ'नेंगी दिक्खियै ना इ'यां लगदा कि अपने परिवार कोला ते दूर ऐ, लेकिन एह् सानूं अपना परिवार समझदे आ। अस हर त्यौहार इं'दे कन्नै मनान आने आं। लेकिन में इ'यै इ'नेंगी मतलब अपनी तरफों मतलब इ'यै आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़ा खुशियें दा जेह्ड़ा त्यौहार ऐ, एह् रंगें दा त्यौहार ऐ जेह्ड़ा, इं'दे जीवन दे बिच हमेशा खुशियां भरियै रक्खे। और एह् अपने परिवारें कोला दूर ऐ, में इ'यै आखना चाह्न्नी आं कि एह् मतलब बार्डर उप्पर रेहियै मतलब रक्षा करा दे साढ़ी, ते असें इं'दी गै बदौलत अपने घरै सुरक्षित ऐ। ते में इ'नेंगी मतलब बड़ा बड़ा ओह् करनी आं, नमन करनी आं, में साष्टांग नमन करनी आं। में इन्ना गै आखदे होई अपनी वाणी विराम दिन्नी आं। बिल्कुल, जवानें गी अपने घरै दी कमी मसूस निं होऐ और ओह् त्यहार घर आंगर लेखा सरहदें उप्पर मना करदे न, खुशी कन्नै इक दूए पर रंग सुट्टियै, नच्चियै, गाइयै ओह् मना करदे। और कन्नै गै कन्नै एह् बी सनेहा देआ करदे न कि साढ़ा जेह्ड़ा देश सुरक्षित ऐ और देश दे लोक जेह्ड़े न, ओह् अपने घरें च सुरक्षित त्यहार मनाई सकदे, ताकि बीएसएफ दे जवान जेह्ड़े न, ओह् सरहदें उप्पर तैनात न और पूरी नज़र बनाई रक्खै, ताकि जेह्ड़ा दुश्मन देश ऐ, ओह् कोई बी ऐसी अप्रिय घटना गी अंजाम निं देई सकै। और बीएसएफ दे जवान जेह्ड़े न, और इसलै अगर अगर गल्ल करचै ते अस बीएसएफ दी पोस्ट चलियारी च मौजूद आं, जित्थै बीएसएफ ने, जि'यां कि पूरे देश दे बिच होली दा ध्यार मनोआ करदा ऐ, इस्सै चाल्ली बीएसएफ ने बी जेह्ड़ा होली दा ध्यार ऐ, ओह् बड़ी धूमधाम कन्नै मनाया। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। नमस्कार, डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इक बार परतियै तुसें सभनें दा स्वागत ऐ। लगातार देश जेह्ड़ा अज्ज होली दा पावन त्यौहार मनाए करदा ऐ, जम्मू कश्मीर बी रंग च नजर जेह्ड़ा आए करदा पूरे तरीके कन्नै। पर अगर अस गल्ल करचै, हल्ली बी केईं सारे ऐसे लोक न जेह्ड़े कि प्लास्टिक चीजां यूज करदे न, चाइनीज आइटमां यूज करदे न। ओह्दे लेई अज्ज शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे जेह्ड़ा ऐ अज्ज इक प्रदर्शन करा करदी ऐ और होलिका दहन करा करदी ऐ, पर इक अलग स्टाइल च ओह् करा करदे न कि चाइनीज आइटमां दा जेह्ड़ा बहिष्कार करन, ओह् कन्नै कन्नै गै उसी जलाई के इक संदेश देने दी कोशिश करा करदे न कि सारे जेह्ड़े चाइनीज आइटमां दे खिलाफ और पाकिस्तान दे खिलाफ जेह्ड़ी लगातार जेह्ड़ी जम्मू कश्मीर और देश दे खिलाफ जेह्ड़ा पाकिस्तान कोशिशां करदा ऐ, ओह्दे खिलाफ बी अज्ज जंग जेह्ड़ी ऐ लड़े करदे न। शिवसेना दे जम्मू कश्मीर दे अध्यक्ष मनीष सैनी होर साढ़े कन्नै मौजूद न। केह् कुछ मकसद ऐ अज्ज दिक्खे करदे आं, होलिका दहन पूरा देश करे करदा ऐ, तुस इस पाकिस्तान और चाइना दे जेह्ड़े पुतले न ओह् जलाए करदे ओ? देखिए, होलिका दहन ਦਾ ਮਤਲਬ ਹੀ ਹੈ ਕਿ ਬੁਰਾਈ ਨੂੰ ਜਲਾਣਾ। ਇਸ ਲਈ ਜਿਹੜੀ ਪੂਰੇ ਵਿਸ਼ਵ 'ਚ ਦੋ ਹੀ ਬੁਰਾਈਆਂ ਬੜੀ ਤੇਜ਼ੀ ਨਾਲ ਫੈਲ ਰਹੀਆਂ ਨੇ, ਇੱਕ ਚਾਈਨਾ ਤੇ ਇੱਕ ਪਾਕਿਸਤਾਨ। ਅੱਜ ਵੀ ਹੋਲੀ ਦੇ ਪਾਵਨ ਜਿਹੜਾ ਪਰਵ ਸੀ, ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਹਿੰਦੂ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਭਰਾ ਉੱਥੇ ਪਾਕਿਸਤਾਨ 'ਚ ਹੋਲੀ ਮਨਾ ਰਹੇ ਸੀ, ਪੰਜਾਬ ਵਿਸ਼ਵ ਵਿਦਿਆਲਿਆ 'ਚ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਪਥਰਾਵ ਕੀਤਾ ਗਿਆ, 15 ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਉੱਥੇ ਘਾਇਲ ਕਰ ਦਿਆ ਗਿਆ। ਨਿੰਦਨੀय ਕਾਰਜ ਹੈ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ। ਤੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤੇ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਮਾਨਨੀय ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਜੀ ਨੂੰ ਵੀ ਅਪੀਲ ਕਰਨੇ ਆ ਕਿ ਵਿਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ, ਖਾਸ ਕਰਕੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਹਿੰਦੂਆਂ ਦੀ ਸੁਰੱਖਿਆ ਨੂੰ ਸੁਨਿਸ਼ਚਿਤ ਕੀਤਾ ਜਾਏ। ਉਹਦੇ ਬਾਅਦ ਚਾਈਨਾ ਵੀ ਲਗਾਤਾਰ ਜਿਹੜਾ ਭਾਰਤੀ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਉੱਪਰ, ਸਾਡੀ ਧਰਤੀ ਦੇ ਉੱਪਰ, ਧਰਤੀ ਮਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਆਪਣੇ ਨਾਪਾਕ ਹਰਕਤਾਂ ਜਾਰੀ ਰੱਖ ਰਿਹਾ, ਆਪਣੇ ਨਾਪਾਕ ਕਦਮ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਲਗਾਤਾਰ ਭਾਰਤੀ ਸਰਜ਼ਮੀਨ 'ਚ ਬਾਹਰ ਲੈ ਕੇ ਆ ਰਿਹਾ। ਸਾਡੇ ਜਵਾਨ ਬਿਲਕੁਲ ਕੜਾ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰ ਰਹੇ ਨੇ, ਮੂੰਹ ਤੋੜ ਜਵਾਬ ਵੀ ਦੇ ਰਹੇ ਨੇ। ਉਹਦੇ ਬਾਵਜੂਦ ਤਮਾਮ ਹਿੰਦੁਸਤਾਨੀਆਂ ਦਾ ਵੀ ਫਰਜ਼ ਬਣਦਾ ਕਿ ਚਾਈਨਾ ਦੇ ਉੱਤੇ ਆਰਥਿਕ ਪ੍ਰਹਾਰ ਕੀਤਾ ਜਾਏ। ਆਰਥਿਕ ਪ੍ਰਹਾਰ ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ। ਚਾਈਨਾ ਦੀ ਜਿਤਨੇ ਵੀ ਉਤਪਾਦਨ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਲਗਾਤਾਰ ਅਪੀਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ, ਉਹਦਾ ਬਹਿਸ਼ਕਾਰ ਕੀਤਾ ਜਾਏ। ਉਹਨੂੰ ਅੱਜ ਅਸੀਂ ਹੋਲਿਕਾ ਦਹਨ ਦੇ ਦਿਨ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਉਹਨੂੰ ਅੱਗ ਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰਕੇ ਚਾਈਨਾ ਨੂੰ ਇੱਕ ਸਬਕ ਸਿਖਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਆਪਣੀ ਨਾਪਾਕ ਹਰਕਤਾਂ ਤੋਂ ਬਾਜ ਆਏ। ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਅਗਰ ਦੇਖੀਏ ਤੇ ਅੱਜ ਵੀ ਕਈ ਸਾਰੇ, ਭਲੇ ਹੀ ਜੰਮੂ ਕਸ਼ਮੀਰ ਵਿੱਚ ਵੀ, ਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਪ੍ਰੋਡਕਟ ਬਣਾ ਕਰਦੇ ਨੇ, ਬਟ ਲੋਕ ਹਲੀ ਵੀ ਚਾਈਨੀਜ਼ ਪ੍ਰੋਡਕਟ ਯੂਜ਼ ਕਰਦੇ ਨੇ। कन्नै गै अगर अस गल्ल करचै ते पाकिस्तान जेह्ड़ा, जिस तरह तुसें दस्सेआ कि लगातार इ'यै मिनारिटीज पर हमला करने दी जेह्ड़ी कोशिश ऐ, ओह् हली बी करा करदा ऐ। केह् कुछ मकसद ऐ पाकिस्तान दा? क्योंकि अस दिक्खने आं यूएन च बी जाइयै इ'यै जे मुद्दे ओह् चुकदा ऐ। देखिए, पाकिस्तान ਦਾ ਇੱਕੋ ਹੀ ਮਕਸਦ ਹੈ, ਆਤੰਕਵਾਦ ਦਾ ਪਨਾਹਗਾਹ ਬਣ ਚੁੱਕਿਆ ਦਾ ਦੇਸ਼ ਤੇ ਹੁਣ ਉਹ ਰਿਹਾ ਨਹੀਂ। ਇਸ ਕਰਕੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਜਿਹੜੀਆਂ ਲਗਾਤਾਰ ਆਪਣੀ ਨਾਪਾਕ ਹਰਕਤਾਂ ਕਰ ਰਿਹਾ, ਉਹਦਾ ਪਾਪ ਦਾ ਘੜਾ ਭਰ ਚੁੱਕਿਆ ਦਾ। ਹੁਣ ਵੇਲਾ ਆ ਗਿਆ, ਸਮੇਂ ਆ ਗਿਆ ਕਿ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਉਹਨੂੰ ਮੂੰਹ ਤੋੜ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ ਹੋਏ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਵਜੂਦ ਹੀ ਖਤਮ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਚਾਈਨਾ ਨੂੰ ਵੀ ਸਬਕ ਸਿਖਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਚਾਈਨਾ ਨੂੰ ਸਬਕ ਸਿਖਾਉਣ ਵਾਸਤੇ ਸਾਡੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਸੁਰੱਖਿਆ ਕਰਮੀ ਨੇ, ਭਾਰਤੀ ਸੈਨਾ ਮੂੰਹ ਤੋੜ ਜਵਾਬ ਦੇ ਰਹੀ ਹੈ। ਹਰ ਹਿੰਦੁਸਤਾਨੀ ਦਾ ਵੀ ਫਰਜ਼ ਬਣਦਾ ਕਿ ਸਿੱਧਾ ਪ੍ਰਹਾਰ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਤੇ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ ਚਾਈਨਾ ਵਸਤੂਆਂ ਦਾ, ਚਾਈਨਾ ਉਤਪਾਦਾਂ ਦਾ ਬਹਿਸ਼ਕਾਰ ਕਰਕੇ ਚਾਈਨਾ ਨੂੰ ਇੱਕ ਸਬਕ ਸਿਖਾਇਆ ਜਾਏ, ਉਹਨੂੰ ਆਰਥਿਕ ਚੋਟ ਪਹੁੰਚਾਈ ਜਾਏ। किन्ना इक जरूरी ऐ सारे लोकें गी किट्ठे होना कि अज्ज दी डेट च सारे किट्ठे होन, इक संदेश देन कि असी लोक जेह्ड़े पाकिस्तान लगातार मिनारिटी दे खिलाफ जेह्ड़ा कार्रवाइयां करदा ऐ, उं'दे खिलाफ अस आं और सारे लोक मिलियै पाकिस्तान गी जवाब। ਬਿਲਕੁਲ ਇਕੱਠੇ ਹੋ ਚੁੱਕੇ ਆ ਜੀ, ਕਾਫੀ ਲੋਕਾਂ 'ਚ ਫਰਕ ਪੈ ਗਿਆ ਦਾ। ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਹੁਣ ਮਾਰਕੀਟ ਦੇ ਵਿੱਚ ਚਾਈਨਾ ਉਤਪਾਦਕ, ਚਾਈਨਾ ਦੇ ਪ੍ਰੋਡਕਟ ਬੜੇ ਕਮ ਵਿਕਰੀ 'ਚ ਆ ਰਹੇ ਨੇ। ਲਗਾਤਾਰ ਪ੍ਰਯਾਸ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ। ਭਾਰਤੀ ਸਰਕਾਰ, ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨੂੰ, ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਵੀ ਲਗਾਤਾਰ ਅਪੀਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਜਿੰਨਾ ਵੀ ਚਾਈਨਾ ਨਾਲ ਇੰਪੋਰਟ ਐਕਸਪੋਰਟ ਦਾ ਕੰਮ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਜਿਹੜਾ ਪੂਰਨ ਵਿਰਾਮ ਲਗਾ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਤਮਾਮ ਕੂਟਨੈਤਿਕ, ਰਾਜਨੈਤਿਕ ਸਬੰਧਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਪੂਰਨ ਵਿਰਾਮ ਲਗਾ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਹਾਲ ਹੀ ਦੇ ਅੰਦਰ ਜੀ-20 ਚ ਵੀ ਜਿਹੜੀ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋਈ ਹੈ ਵਿਦੇਸ਼ ਮੰਤਰੀ ਤੇ ਚਾਈਨਾ ਦੇ ਵਿਦੇਸ਼ ਮੰਤਰੀ ਨਾਲ, ਸਚਿਵ ਨਾਲ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਚਾਈਨਾ ਨੂੰ ਆਗਾਹ ਕੀਤਾ ਕਿ ਸੀਮਾ ਦੇ ਉੱਪਰ ਕੁਝ ਹਲਚਲ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਰੁਕਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਗਲਤ ਹਲਚਲ ਉੱਥੇ ਹਰ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰੋਕਿਆ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ। धन्यवाद। शुक्रिया। बात करने दा। और कन्नै गै अगर अस गल्ल करचै ते लगातार जित्थै पूरा देश होली दा पावन त्यौहार मनाए करदा ऐ, रंगां दा त्यौहार मनाए करदा ऐ, उत्थै गै शिवसेना बाला साहब उद्धव ठाकरे जेह्ड़ी एह् संगठन ऐ, ओह् पूरे तरीके कन्नै कोशिश करा करदा ऐ कि चाइना दे खिलाफ इक मुहिम छेड़ी जाए और कन्नै गै पाकिस्तान जेह्ड़ा लगातार हिमाकतां करदा रैंह्दा ऐ, ओह्दे खिलाफ जेह्ड़ी ऐ जंग छेड़ी जाए कि ओह् जेह्ड़ा ऐ अपनी हरकतां तो बाज आए और जम्मू कश्मीर और देश, सारे भारत वर्ष गी अगर ओह् नुकसान पहुंचाने दी कोशिश करदा ऐ तो मूंह तोड़ जवाब जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता जाना चाहिदा और सारे लोक मिली के ओह् जवाब देङन। वीडियो जर्नलिस्ट चांद कन्नै न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख दे लेई जम्मू तो मैं रजत बोरा। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। और रियासी दे अस इस बेल्लै दरेआ चन्हाब दे बिल्कुल कंढे खड़ोते दे आं। और तुसें गी दस्सी ओड़चै कि एह् दरेआ चन्हाब जेह्ड़ा ऐ, काफी ज़्यादा इस बेल्लै लोकल लोकें गी रोजगार देआ दा, लेकिन होर किन्ना ज़्यादा देई सकदा, एह्दे उप्पर गै गल्लबात करने आस्तै मेरे कन्नै लोकल इत्थां दे गै बाशिंदे मौजूद न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। दरेआ चन्हाब इस बेल्लै राफ्टिंग करवा दा, होर बी काफी ज़्यादा लोक जेह्ड़े न, रेत माइनिंग दा कम्म चला दा, काफी ज़्यादा रोजगार चन्हाब दरेआ देआ दा। तुसें लगदा कि होर बी इत्थां दा रेवेन्यू होर जनरेट सरकार करी सकदी, इत्थां दे लोकल यूथ करी सकदे न? केह् केह् तुं'दे माइंड बिच जेह्ड़ा सुझाव बने दे न कि राफ्टिंग दे अलावा केह् केह् कम्म काज इत्थै चली सकदे, ओह् दसगे? बिल्कुल करण जी, थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया। में तुहानू गल्ल दस्सना चाह्न्नां, क्योंकि डिस्ट्रिक्ट रियासी हमेशा चर्चा बिच रेहा ते पूरा मशहूर रेहा। ते खासकर अगर लिथियम दी गल्ल करी लैओ, अज्ज पूरे विश्व बिच, पूरे वर्ल्ड बिच नांऽ ऐ डिस्ट्रिक्ट रियासी दा, खास करियै सताल गांव। रियासी चाहे ओह् टूरिस्ट गी लेई होए, चाहे कोई, अगर में पिलग्रिम्स दी गल्ल करांगा, यात्रा आंदी ऐ रियासी बिच, ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ा साढ़े इद्धर जि'यां राफ्टिंग दा पॉइंट होई गे, होर बी बड़े सारे जेह्ड़े ऐ रोजगार लोकें दे चला दे, माइनिंग चला दी ऐ, ते किन्ना सारा रोजगार जेह्ड़ा रियासी बिच बनी चुके दा अज्ज दी डेट बिच। अगर बाकी में इ'यां गल्ल करांगा, जि'यां डोडा ऐ, भद्रवाह ऐ, प्हाड़ी इलाका ऐ, लोकें गी जाने बहुत परेशानी, दूर दूर दा इलाका ऐ, लेकिन फिर बी उस प्हाड़ी एरिया बिच ना रेवेन्यू जनरेट होंदा ऐ। ते बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि रियासी इक ऐसी जगह होई दी ऐ जित्थै माइनिंग दे वजह कन्नै रेवेन्यू जनरेट होआ दा, राफ्टिंग दी वजह कन्नै टूरिस्ट आ दे लगातार, श्रद्धालु आ दे, कटरा, शिवखोड़ी, राम, ते हर चीज़ बधिया ऐ। बस इक ओह् तुहानू पता ही ऐ, रोड दी थोह्ड़ी कमी ऐ, बाकी हर चीज़ स्हेई ऐ। बस थोह्ड़ी रोड थोह्ड़ी खराब ऐ, तुहानू पूरी गल्ल दा पता ही ऐ, पूरी नॉलेज I ऐ। बिल्कुल, में इक चीज़ होर पुच्छना चाहगा तुसें गी बी दस्सर कि जि'यां कि दरेआ चन्हाब दे कंढे अगर मोटर राफ्टिंग दी, पैराग्लाइडिंग अगर होई जा, मोटर पैराग्लाइडिंग, ते क्या लगदा तुसें गी इत्थां दे लोकल यूथ ओह् कम्म करी सकदे, अच्छा खासा रोजगार कमाई सकदे न? बिल्कुल, अगर अस सिर्फ इक टारगेट लेई चलगे कि अस सिर्फ एह् जेह्ड़ी राफ्टिंग ऐ, राफ्टिंग दे बेस उप्पर ही करगे ते रेवेन्यू इन्ना ज़्यादा जनरेट निं होना ऐ। सानूं जि'यां डेवलपमेंट होंदी ना, डेवलपमेंट मनदे, उ'आं ही सानूं एह् चीज़ दिक्खनी पैनी ऐ कि अज्ज राफ्टिंग चला दी ऐ, कल अगर जि'यां मोटर पैराग्लाइडिंग चली जा, होर बी सौ सुविधा इत्थै चली सकदियां। हां, जिप लाइनिंग बगैरा अगर इत्थै इर्द गिर्द लग्गी जा, बच्चें आस्तै कोई जंपिंग पॉइंट लग्गी जा। जंपिंग पॉइंट लग्गी जा, ते तुहानू पता ऐ, टूरिस्ट पॉइंट अगर इद्धर बनी जा, इत्थै कैंपरियां छोटी छोटी खु'ल्ली जान, जि'यां लोकल लोक जिन्ने बी आंदे, सारे लोक घरा समान लेइयै आंदे, इत्थै बनाना शाना आइयै, पिकनिक बनांदे इत्थै आइयै। अगर ओह् छोटे छोटे, अगर अस खोखे टाइप दे अगर परमिशन देई ओड़ै रियासी एडमिनिस्ट्रेशन, लोकें दे रोजगार चली पौंदे। जिन्ना यूथ अज्ज जेह्ड़े बेरोजगार ऐ, ओह् यूथ ही सारे रौह्ने लेई, खाने पीने लेई सारा सिस्टम चली पौना। एह् निं सोचना कि बस नौकरी लग्गी ते साढ़ा सिस्टम चलना ऐ। नौकरी दे बगैर बी लोक जेह्ड़ा अपना बिजनेस चलाई सकदे। डिस्ट्रिक्ट रियासी इन्नी कैपेबिलिटी ऐ कि तुस अपना बिजनेस चलाइयै अपना पेट पूजा करी सकदे ओ। बिल्कुल। बिल्कुल ठीक दस्सेआ कि जि'यां कि तुस दिक्खा दे ओ कि एह् सारा नज़ारा, खूबसूरत नज़ारा जेह्ड़ा दरेआ चन्हाब दा ऐ, और दरेआ चन्हाब दे कंढे हमेशा हून गर्मियें दा सीजन जेह्ड़ा ऐ आने आह्ला ऐ, और एह् जेह्ड़ियां न, पर्यटकें कन्नै लबालब एह् जेह्ड़े एरियाज न, एह् भरोचे दे रौह्ने न, की के इत्थै पर्यटकें दी जेह्ड़ी ऐ काफी ज़्यादा भरमार जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खने गी लभदी ऐ। और तुसें गी एह् बी सनाई ओड़चै कि सिर्फ और सिर्फ पर्यटकें गी रुकने आस्तै कोई, स्टे करवाने आस्तै कोई ऐसा बंदोबस्त जेह्ड़ा नेईं लभदा ऐ, जेह्दी बजह कन्नै बापस रिटर्न जेह्ड़े कटरा गी चली जंदे न, जेह्दी बजह कन्नै रियासी वासियें गी काफी ज़्यादा नुकसान होंदा। स्टे करने आस्तै इत्थै इक बंदोबस्त होने चाहिदे न। फिलहाल मेरे इर्द गिर्द बिल्डिंगां तुसें